भतीजा के बर्थडे हमारे। गिरगुरा पारहूँ रे, मैं उतरत हूँ। रे तो दाल बोला उठिल दे रे। त सुबह सुबह ले दाई के वजन कराहूँ। दाई हाबे 41 किलो संगवारी हो, लेकिन बहुत हेवे, ओतना भी काफी है 41 किलो ह, ठीक है। ओकर बाद ओला पूरा परेशान कर डरे हों मैं ह कि चढ़ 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 करके, वो बहुत डर्रावत रहिस हे, फिर भी वजन कराहूँ संगवारी हो। 41 किलो हाबे दाई हा। दाई के वजन नापे के बाद अब मोर वजन ला भी देखे हों संगवारी हो, मैं कतना किलो हों, तो काबर के बहुत दिन होगे ना देखे नहीं रहे हों। अब देखो मोला कतना किलो हों तेला, मैं हाबो करीबन वही 55 किलो। अब आ जथन संगवारी हो नहा खा के सुबह के बेरा में दाई का करत देखू। सुतथे डोकरिया। सुतथे डोकरी। कहाँ पे? त अब आ चुके हों संगवारी हो अपन ऑफिस, अउ यहाँ करे हों मैं ह गेमिंग सीपीयू रेडी। अगर आप मन ला भी करवाना होही त मोर से कांटेक्ट कर लूहू, या फिर एडिटिंग के काम होही तब भी कर लूहू। एकर बाद गे हों मैं अपन दोस्त मन कर। मार साले चप्पल में मार। त यसु नंगत के खाली अउ घेरी भेरी जावत हे। अब देखू संगवारी हो, यहीं से निकलही ओहा। कुछ क्षण वेट, वेट, वेट। ये दे, ए हे।